यो सै जी म्हारा गरीब खाना, अर रिया के जाए पाछे म्हारा घर खाली खाली हो जागा। हाँ, हाँ, चौधरी साहब, गामां में तो इसा ही होया करे। अर हमने तो शहर में जाते मकान बना लिया था अर एक प्लाट में कमरे बना के किराए पे चढ़ा रखे सैं। हाँ चौधरण, इस बात का तो मन्ने बेरा सै, सुमेर ने बता दी थी। अच्छा, सुमेर ने बता दी होगी ना के म्हारा छोरा कितना पढ़ रहा सै अर म्हारी के हैसियत सै। हाँ जी, मन्ने बेरा सै। चलो जी, इब क्यूँ वार ला रहे हो? लड़की ने बुला लो। सीमा, ए बेटी सीमा, रिया ने लेके आइए। या सै जी म्हारी बेटी रिया। कितनी पढ़ रही सै? जी, बीकॉम कर राखी है। अरे, तेरे तै किन्ने बूझी थी? बेटे, तू ना बोले बीच में। बूझो जी आपने जो बूझना सै, रिया आपने सारे जवाब देगी। न्यू करे, आड़े तै ही चाल के दिखा। तू भी किसी बात करे है, चाल के तै आई ए ना है। सुण्या करो, रिश्ता होण तै पहला सब किमे साफ होणा चाहिए। क्यों चौधरी साहब? हाँ जी, आपकी बात सही सै। बेटी रिया, हाँ, हाँ बेटी, आड़े तै ही चाल के उल्टी आ जा, आ जा मेरी लाडो। बस जी, होगी तसल्ली। म्हारी बेटी रिया दिमाग तै और शरीर तै बिल्कुल फिट सै। बढ़िया बात सै जी। अरे म्हारे रमेश ने देख ल्यो, रोज जिम जाया करे, बॉडी बना रखी सै छोरे ने। इब तो कई दिन होगे, काम इतना सै चौधरी साहब, दिन में नौकरी पर जाना, शाम ने आके किराए के मकान पर चक्कर मार के आणे, और फिर घर में भी आके किमे काम घणे हो जा सैं। ठीक कहो सो जी, जवानी में तो बाळक मेहनत करया ए करें। मैं तो इसने कहूँ था जी, कोई पुराणी धुराणी गाड़ी देख ले, पर इसकी माँ नाटगी, न्यू बोली, छोरे के ब्याह की बाट देख ले। ब्याह में खर्चे बहुत हो जा सैं जी, और हमने इब तै इस पे खर्चा ही करया सै। पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, नौकरी लुआया, दिया ए दिया सै, हमने मिल्या के सै इब तै? हाँ जी, यो तो माँ बाप का फर्ज हो सै। आपने और कुछ पूछणा हो तो पूछ लो रिया बेटी तै। ना ना, के बूझणा था, रिया मेरी समझ में आ रही सै। और एक बार रमेश और रिया आपस में बातचीत कर लेते तो। हाँ हाँ, किसी बात करो सो, बोल बतला लेंगे। सीमा बेटी, ले जा इन दोनुआं ने, बतला लेंगे। ठीक सै बाबू, चाल ए रिया। जा रे, कर ले बात, अर जै किमे बूझणा तो बूझ लिए। म्हारा रमेश शर्मीला घणा सै। असल में ताळ बात करण का टेम ए कोनी मिल्या। पढ़ाई लिखाई, फेर नौकरी, बिचारा इन कामां में उलझ्या ही रह सै। देखो जी, या तो अच्छी बात सै। आजकल जमाना ए खराब सै, अर आपने अपने बाळक तै इतने अच्छे संस्कार दिए, या तो आपकी बहुत बढ़िया बात सै। हमने तो देणा था जो दे दिया, इब आपकी बारी सै। मतलब? मतलब कुछ ना जी, बस मजाक ए करूँ थी। चौधरी साहब, एक बात बूझूं? हाँ, हाँ जी, बूझो। मैं न्यू बूझणा चाहूँ था, आपकी कोई डिमांड तो ना सै? ना जी ना चौधरी साहब, आप किसी बात करो सो? आपने हम इसे लागां सां अक हम किमे मांगांगे आप तै? ना जी ना, हम नहीं मांगते आप तै कुछ। हम नहीं मांगते जी कुछ, बाकी आप अपनी तरफ तै खर्चा तो करो ए गे। वो तो जी बेटी का बाप अपनी हैसियत के हिसाब तै करया ए करे। जी, अपनी हैसियत के साथ साथ म्हारी हैसियत का भी ख्याल राखियो। ठीक सै जी। देखो चौधरी साहब, मांगते तो हम आप तै कुछ सां नहीं, हाँ, पर बाकी जो आप अपनी बेटी ने दोगे वो म्हारे सिर माथे। ठीक सै जी। हाँ जी, कोई बात हो तो पहला ए बता दियो। ना, इसी कोई बात ना सै। आपकी कोई इच्छा हो? इच्छा तो या ही सै कि मेरे ब्याह में मेरे घर वाले कत्ती परेशान नहीं होने चाहिए। इब ताईं उनने मेरे लिए बहुत कुछ करा सै। कोए परेशान ना होया करे, जो माँ बाप का फर्ज हो सै, वो तो उन्हें निभाणे पड़े सै। फर्ज तो निभाणा पड़े सै, पर फर्ज निभाण के चक्कर में बेटी आले मारे जा सैं। किसी बात करो सो, इसा उसा कुछ ना होवे। बस या ही इच्छा सै मेरी। चलो तो आ जाओ नीचे। बरात की बता देते चौधरी साहब, कितनी का आवैगी? देखो चौधरी साहब, हम तो खर्चे के सां खिलाफ, पर जी देखो, समाज में हम जिनके जा रहे सां, वे तो हमने लेके आणे पड़ेंगे ना। अर म्हारे ते जी यो पहला ए प्रोग्राम सै। समाज में जी अपनी इज्जत का भी ते ख्याल राखणा ही पड़े सै। या बात तो आप ठीक कहो सो जी। हाँ जी। बरात के रोज रोज आवे है जी, एक ए बै आवे है। अर हम तो नू चाहवां हैं उनकी बढ़िया इज्जत हो जाए, और हमने के चाहिए? आप घबराओ मत ना जी, बढ़िया इज्जत करांगे। म्हारी उठ बैठ ए ऐसी है जी। रमेश का बाबू कई बरातां में तो चांदी का गिलास ल्या रहा सै, अर म्हारी समाज में खूब इज्जत सै। हम भी कसर ना घालां जी, जिसा होगा उसा करांगे। हाँ भाई, होगी बात, आगी छोरी पसंद? चलो जी, आपनै म्हारा छोरा पसंद अर हमनै आपकी छोरी पसंद। चलो करो ब्याह की तैयारी, मुबारक हो आपनै। बेटी रिया। हाँ बाबू। बेटी, रमेश तन्नै किसा लाग्या? ठीक सै बाबू। ठीक सै का अच्छा भी सै? बाबू, आपने जो पसंद किया होगा, वो अच्छा ही होगा। बेटी, मेरी पसंद नापसंद का सवाल ना सै, उसकी गेल्यां रहणा तो तन्नै सै। बेरा ना बाबू क्यूँ, मन्नै किमे ठीक सा ना लग रहा। कौण, रमेश या कुछ और? उनके बोलने का तरीका, उनका व्यवहार कुछ ठीक सा ना लाग्या। ना बेटी, ठीक तो सै, आगल्यां कोई डिमांड तो ना सै? बाबू, डिमांड तो करी कोन्या, पर इशारे इशारे में बहुत कुछ बता गए। बेटी, के बता गए? बेरा ना बाबू, मन्नै उनकी बातां में कुछ गड़बड़ सी लागी। हो सके मेरा अंदाजा गलत हो, बाकी आप बड़े हो, समझदार हो। हाँ बेटी, उनकी कोई डिमांड तो ना सै, पर ब्याह में हम पूरा खर्चा लावांगे अपणी तरफ तै, अर तू टेंशन ना ले, अपणी लाडो का ब्याह धूमधाम तै करूंगा। बाबू, मैं तो न्यू कहूँ सूं, कदे मेरे ब्याह के चक्कर में थमनै कर्जा ना उठाणा पड़ जाए। मैं थमनै कर्ज के बोझ तले नहीं दबाणा चाहती। ए बेटी, बावली सै के तू? हम बेटी का ब्याह बढ़िया ढाळा करांगे। अर रही बात पीसे लेण देण की, यो तो दुनिया का दस्तूर सै, ले ल्यांगे पीसे किसे तै अर फेर तार द्यांगे। अपणी बेटी का ब्याह धूमधाम तै करांगे। कसर तो बाबू थमनै किसी चीज की ना छोड़ राखी। ए बेटी, कसर क्यूँ छोड़ूं? जै आज तेरी माँ जिंदा होती तो उसनै तेरे ब्याह का कितना चाव होता। तू मन्नै अपणा बाबू अर माँ दोनों चीज समझ, अर तन्नै जो भी कुछ कहणा हो, जो तेरे मन में हो, मन्नै बेहिचक कह दिए। ना बाबू, इसी कोई बात ना सै। बस मैं यूं कहूँ सूं कि जो भी फैसला लो, सोच समझ के लियो। ए बेटी, घबरावै मत ना, मन्नै सोच समझ के फैसला ले राख्या सै। अर फेर मैं सूं, तेरा भाई सै, तेरी भाभी सै, सब तेरे भले में सै। हाँ बाबू, यो बात तो सै, कितना बड्डा परिवार सै मेरा, पर कुछ दिन खातर। ए मेरी बेटी बावली, न्यू ना करै, या तो समाज की रीत सै, बेटी के सदा माँ बाप धोरै रह्या करै, उसनै एक ना एक दिन तो घर छोड़ के जाणा ही पड़्या करै। ए बावली बेटी, चुप हो जा, तू मन्नै भी रुआवैगी। रिया, बेटी रिया। सीमा, ए सीमा बेटी, एक बै उरै नै आ। बाबू, के बात होगी? क्यूँ रोण लाग रही है या रिया? कुछ ना, बावली हो रही सै। तू ले जा इसनै भीतर, जा। ठीक सै बाबू, चाल रिया। तू याड़ै बैठ, मैं तेरे ताईं पाणी लेके आऊं सूं। ले, पाणी पी ले। के हो गया, तू क्यूँ रोवै सै? कुछ ना हुआ भाभी। के बात, बटेऊ पसंद ना आया? ना भाभी, इसी बात ना सै। कोई चीज मंगवाणी सै तो वो बता दे। ना भाभी। ए, फिर तू क्यूँ रोवै सै? या शुभ घड़ी बार बार ना आया करती। बाबू नै और तेरे भाई नै देख, कितना बढ़िया घर टोया सै। राज करेगी राज। भाभी, वा बात भी ना सै। के बात सै, तू बता तो दे। भाभी, थम कितने अच्छे सो और मैं थमनै छोड़ के। अच्छा, तो या बात सै। ए बावली, या तो समाज की रीत होवै सै। बेटी चाहे कितनी ए लाडली हो, एक ना एक दिन उसनै अपणे बाप का घर छोड़ के जाणा ही पड़ै सै। इब तू मन्नै ही देख ले, मेरा बाबू कितना बीमार था, ऐसे टाइम पे मेरी शादी कर दी और मैं अपणे बाबू नै कती बीमार छोड़ के थारे घर में आ गई थी। मैं तो आखिरी टाइम पे अपणे बाबू की सेवा भी ना कर पाई और अपणे बाबू तै कितनी दूर बैठी थी। भाभी, इसी रिवाज क्यूँ बणाई सै? बेरा नी रिया, हमनै तो बणाए नी, पर समाज नै जो ये रीत बणाई सै, यो तो हमनै निभाणी ए पड़ेगी। सारी उम्र जिन माँ बाप गेल्या रहे, मिनट में पराए हो जा सै। अच्छा, बस बस, इब चुप हो जा, घणी ना सोचे अर मुंह धो ले। चाल, तेरी खातर रोटी घालूं, चल। ठीक सै भाभी। सुणै सै के? हाँ। एक बार रिया के भाई धोरै फोन करके बूझ ले। हाँ। उन्नै ब्याह का सामान तो ना खरीद्या सै इब्बे? के बात होगी? बात के सै? हम बतावांगे कुण सा सामान कुण सी कंपनी का खरीदणा सै। ठीक सै ताई, मिलाया फोन। हेलो मौसा जी, राम राम। राम राम भाई, राम राम। भाई, ठीक सो ना? हाँ मौसा जी, आप बताओ। रे मैं न्यू बूझूं था, वे बिजली आले आइटम ले लिए तमने? Fridge, TV, cooler, washing machine? हाँ मौसा जी, इब्बे नहीं लिए सै, लिस्ट बणा राखी सै, एक आध दिन में खरीदांगे। अच्छा, मैं न्यू कहूँ था, सारा सामान कंपनी का लियो, लोकल ना लियो। कदे पैसे भी लावां अर फेर पाछे सामान में दिक्कत भी आवे। ठीक सै मौसा जी, कंपनी का ही लेवांगे। ले, एक बै तेरी मौसी तै और बात कर ले, ले। हेलो। हेलो। हाँ मौसी जी, राम राम। राम राम भाई, मैं न्यू बूझूं थी, सामान की लिस्ट बणा राखी सै? मौसी, वो फ्रिज, वॉशिंग मशीन, एलईडी अर कूलर। कूलर? हाँ मौसी। अरे कित कूलर के चक्कर में पड़े सो? 8-10 हजार का तो कूलर आवैगा, 20 हजार का एसी ना आ जाएगा? 10 हजार का तो फर्क सै, और सो भी तो थारी बेबे गी, एसी दे दियो। वा बात तो सै मौसी, पर बजट भी देख्या जा सै। बजट? अरे, ये चीज के रोज रोज खरीदी जा सै, और बढ़िया चीज देओगे तो बड़ाई भी तो थारी ए सै। ठीक सै मौसी, फेर मैं बाबू तै बतला ल्यूंगा। Our new करियो, फ्रिज ल्याइयो दो दरवाजे आला। Double door? हाँ हाँ, डबल डोर, जिसमें बर्फ न्यारा जमा दे अर सामान न्यारा धर दे। हाँ हाँ बेटा, हम तो थारे भले की कह सैं, बाकी हमने तो मटके का पाणी ए बढ़िया लागे सै। ठीक सै मौसी, मैं कर ल्यूंगा बात। हाँ बेटा, जब दुकान पर जाओ तो फोन कर लियो, वीडियो आला, जो हम भी देख लें सामान नै। ठीक सै मौसी, राम राम। ठीक सै भाई। अरे, किसी चिंता सी में हो रहा सै, अर किसका फोन था? बाबू, मौसा मौसी का फोन आया था। अच्छा। हेलो। हेलो। हाँ जी, मैं रमेश बोलूँ सूं। अच्छा रमेश, अच्छा जी, राम राम। राम राम जी। एक बार रिया तै बात कराओ ना जी। अच्छा जी, करवाऊँ हूँ, होल्ड करियो। रिया, ए रिया। हाँ, आई भाभी। ले तेरा फोन, फोन आया, ले बात कर ले। के बात करूँ भाभी? अरे बात तो कर ले। हेलो। हेलो जी, क्या कर रहे हो? कुछ ना, बस घर का काम। अच्छा जी, न्यू बताओ, ब्याह की शॉपिंग वगैरह होगी आपकी? किम्मे होगी, किम्मे रह रही सै। हाँ जी, म्हारी भी लगभग हो ही गई। लहंगा बता देते, किसा ल्याणा सै? ल्याइए जो आपने अच्छा लागे। फिर भी? ना, मेरी कोई डिमांड ना सै। अच्छा चलो, ठीक सै फिर। वैसे घणा ही खर्चा हो गया म्हारा भी। हो ही जावे सै। मैंने तो गाड़ी खातर पैसे जोड़ रखे थे, वै भी खर्च हो गए। पर गाड़ी बिना काम तो ना चाले। खैर देखांगे, के बेरा गाड़ी थारे घर के दे दें। जी मन्ने ना बेरा, आप बूझ लियो। भाई जो भी सै, थोड़ी बहुत बात तो हमने उनकी माननी ए पड़ेगी। अर हमने जो सामान देणा सै, कंपनी का दे द्यांगे तो बढ़िया सै, पर तम किसे बात की टेंशन ना ल्यो। बाबू, आज यो बात करे सै, काल ने कोई और चीज मांग के खड़े हो गए तो? एक कुछ ना सै, उनने कुछ मांगा थोड़ा ए ना सै, सलाह ए तो दी सै, अर फेर चालांगे तो हम अपनी मर्जी तै। बाबू, सलाह सलाह में उनने कई हजार का खर्चा बढ़ा दिया। भाई, ब्याह शादी और चिणाई के टाइम कोए खर्चा फिक्स ना होया करे, खर्चा ऊपर नीचे हो जाया करे। भगवान सब भली करेंगे, थम चिंता ना करो, यो ब्याह राजी खुशी निमट जागा। ठीक सै बाबू। ठीक सै, तो करो ब्याह की तैयारी। ठीक सै बाबू। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा। जजमान, कन्या को बुलाओ, फेरां का समय लिकड़ा जा रहा है। रुको पंडित जी, फेरे बाद में होंगे, पहलां म्हारी कुछ बात होंगी। के बात जी? म्हारे तै कोए बरात के सत्कार में कमी रहगी? रे छोड़ ने बरात ने मेरे यार, तन्ने तो म्हारी बेइज्जती करा दी। इसी के बात होगी मौसा जी, हमने के बेइज्जती करा दी थारी? ए रे, तू तो बोले ही मतन्या। के कही थी तेरे तै, के सामान ढंग का दिए? ढंग का ए दिया है मौसी जी, सारा सामान कंपनी का ए तो सै। कंपनी का? कौन सी कंपनी का? जो सब तै सस्ती कंपनी सै, उसका दिया सै, वो भी छांट छांट के। चौधरण, या बात आप पहले भी तो कह सको थी। कही तो पहलां ए थी, पर सुणी तो कोन्या थमने। अरे उन बातां ने छोड़ो, आगे के करया तमने? के मतलब? ना तमने लगन पे नगद दिया, अर ना तमने चैन दी, अर ना गूठी। चैन गूठी दी तो सै रमेश की। रमेश रमेश की दे दी, म्हारा कोए हक कोन्या, हम कुछ कोन्या। यो सारा ब्याह का खर्चा हमने करया सै अक रमेश ने? और के, देखिए, मेरा तो हाथ अर गला सुन्ना का सुन्ना रह गया कती। मौसी जी, इसी तो कोई बात ना होई थी म्हारी। ना होई थी रे, ना होई थी, फिर तमने तो किमे सोचनी थी। भाभी, क्या बात हो गई? इतनी वार क्यों लागण लाग रही सै? रुक रिया, मैं देख के आऊं हूँ। अरे थमने मेरी के राखी, एक गाड्डी भी ना दी। गाड्डी? अर गाड्डी आली तो कोई बात होई ए कोन्या म्हारी। क्यों, क्यों ना होई? मन्ने कही थी तेरी बेबे आगे। पर रिया ने तो कोई जिक्रा ए ना करया म्हारे आगे। उसमें मेरी गलती थोड़ी सै, तेरी बेबे की गलती सै। चौधरी साहब, मैं गरीब आदमी सूं, जो आपने कही थी, मन्ने उसतै कुछ ना कुछ बढ़ के आप ती दिया सै। मन्ने ब्याह के चक्कर में कर्जा भी ठाणा पड़ गया, अपणी हैसियत तै बढ़ के कुछ ना कुछ करया सै। हम थारे हिसाब तै कोन्या चालां, हम चालांगे अपणी हैसियत के हिसाब तै। समाज अर म्हारे रिश्तेदार के कहेंगे, अक एक छोरा था अर वो भी भिखारियां के ब्याह दिया। इसी बात ना कहो चौधरी साहब, आपके भी एक बेटी सै, काल नै आपने उसका भी ब्याह करणा सै। फेर हम थारे की तरियां कंजूसी कोन्या करां। सै एक रास्ता, 10 लाख रुपये अर एक गाड्डी दे, जब फेरे होंगे। रिया, रिया। क्या हुआ भाभी, क्यों घबरा रही हो? वो बाबू की बेइज्जती करण लाग रहे हैं। के बात होगी? वो दहेज में 10 लाख रुपए अर गाड़ी मांगे हैं। चाल तगाजे तै। चौधरण, इसा जुल्म ना करो। मैं इस टाइम 10 लाख रुपये अर गाड़ी के पीसे कित तै ल्याऊं? ना सै ना, खड़े हो रे रमेश, फेरे नहीं होंगे। चौधरण, चौधरण, इसा ना करो, ना तो समाज में मेरी बेटी की अर मेरी कोई इज्जत नहीं रहेगी। मैं अपनी पगड़ी थारे पायां में धरूं सूं, इसा जुल्म ना करियो। बाबू, ये तेरी और म्हारे खानदान की इज्जत है। मैं या पगड़ी किसी के पैरां में ना पड़न दूं। मैं देखूंगा इब तेरी गेल ब्याह कौन करेगा। मैं इब बरात उल्टी लेके जा सूं। तू मेरे ते के ब्याह करेगा? मैं ही नहीं करती तेरे ते ब्याह। लालची कुत्तो, भाजो आड़े ते। अर रुको, भाजो कड़े हो, वो आ गए तुम्हारे फूफा। बाबू, बाबू, माँ। थारा सारा ड्रामा खत्म हो लिया, थारा सारा प्रोग्राम लाइव चाल रहा था। अर देख परां ने। अरे डट जा भाई, डट जा, डट जा, डट जा, के करण लाग रहा सै? हम तो न्यू आपस में बात करण लाग रहे थे। अरे पंडित जी, एक काम करो, चलो करवाओ फेरे। जजमान, थारे इसे लालचियां के फेरे नहीं करवाया करता मैं। अरे थारे फेरे जेल में होंगे, ले जाओ जी इन्ने। चलो। बाबू, मैं थारी बेटी नहीं, बेटा सूं। मैं तेरी इज्जत कदे भी माटी में ना मिलण दूं। थम भी सुन लो रे, बेटी ने कदे अपना बोझ ना मानियो। बेटी बाप का सम्मान हो सै, अर आज के टाइम में बेटी बेटा तै बढ़का हो सै। अर इसे दहेज के लोभियां के लात मार के घर तै काढ दियो।